Please, I am requesting you channel को please subscribe करो। नेचर बा कैरेक्टरिस्टिक्स ऑफ ग्रोथ एंड डेवलपमेंट। ग्रोथ एंड डेवलपमेंट रो कैरेक्टरिस्टिक्स कौन प्रिंसिपल जे बुझिबो बुझितिबो एंड तर जो ग्रोथ एंड डेवलपमेंट रो जे डेफिनेशन बुझितिबो डिफरेंस हो बा डेफिनेशन देन एटा ही बहुत इजी होबा देखंतो जे ग्रोथ एंड डेवलपमेंट तार निजर किसी कैरेक्टरिस्टिक्स अछि। फर्स्ट कहला ऑफन यूज्ड एज सिनोनिमस टर्म एथरे भी किसी पॉइंट लिखछि से बासे पॉइंट ओके often used as synonymous term means they go hand in hand or they are just like two sides of a coin गोटे कॉइन दी माने दी दुई पार्श्व परी ओके तो ये दीटा मिसिकी ही जाए देखो कहला growth and development are often used as synonymous term but in fact growth is different from development obviously yes growth रो development प्राय तो समान but ग्रोथ रे एक्चुअली डेवलपमेंट ठारू टिके डिफरेंट केमती ना ग्रोथ होची माने फिजिकली को बुझेबो हाइट वेट ए सब किंतु डेवलपमेंट कहले से फिजिकल को बुझे प्लस मेंटल सोशल इमोशनल सब बुझेबो ग्रोथ मीन्स एन इनक्रीज इन साइज हाइट वेट ए सब जिन बुझेबो जेटा के मापी परिबा दैट कैन बी मेजर्ड बट डेवलपमेंट ऑन द अदर हैंड इम्प्लाइज से कौन बुझे ना चेंजेस इन शेप गोटे बॉडी रो शेप केमती हो फॉर्म स्ट्रक्चर रिजल्टिंग इन इम्प्रूविंग वर्किंग और फंक्शन और एनी फंक्शनल माने जते सब बॉडी रो फंक्शनल एक्टिविटी सब डेवलपमेंट ऊपर डिपेंड करिवो आ मु धरा जो गोटे एग्जांपल देबी देखो ये गोटे इंपोर्टेंट कि फंक्शनल बा फंक्शनिंग मीन्स फंक्शनल पिलार धरा जो ग्रोथ धरा जो मु कहबी जे हाँ ठीक अच्छे पिलार हूँ तार दीटा गुड़ होगा दीटा हाथ होगा तेणु दीटा गुड़ तार अच्छी पिलार दीटा गुड़र ग्रोथ होगा फिजिकाली से ठीक है बर्तमान जदि दीटा गुड़रू बर्तमान गोटे गुड़ जब पारालिस होगा तो ड्यू टू न्यूट्रिशन अभाव धरा जो गोटे गुड़ माने जमती नॉर्मल हवा कथा है आ गोटे गुड़ हूँ छोट होगा ड्यू टू पॉल्यू हो बा एनी न्यूट्रिशनल लाइक डेफिशिएंसी हो तो से टाइम कौन है ना पिलार डेवलपमेंट हो पाला ना तेणु डेवलपमेंट हवा भी दरकार कहीं ग्रोथ हो गला हेनी डेवलपमेंट जब नथो पिलार से सी हूँ लाइक सी हूँ तक आम कह गोटे मैनिक्विन टाइप सी हूँ माने तार लाइफ हूँ मीनिंगलेस तेणु डेवलपमेंट हेले जाकि पिलार तार फंक्शनली सब जिन से कर ओके नेक्स्ट इम्प्रूव्ड एटा गला नेक्स्ट आसवा सेकंड क्वेश्चन ग्रोथ इज सेल्युलर डेवलपमेंट इज ऑर्गेनाइजेशन सेल्युलर मीन्स होचे गोटे लिमिटेशन माने गोटे कनसाइज अल्प किंतु डेवलपमेंट कहले गोटे कम्प्रिहेंसिव ऑर्गेनाइज गोटे बहुत बड़ ओके जानिछ एटा जेमति कहली जेमति एग्जांपल दे आराम से ताको पढ़ी के बुझिबो कहला जे ग्रोथ रेफर्स टू चेंजेस इन पर्टिकुलर एस्पेक्ट बॉडी डेवलपमेंट कहले टोटल माने एज ए होल टोटल माने डेवलपमेंट को बुझिबो सही कथा रिपीट करछि खाली पॉइंट बन रखिबे ग्रोथ होची सेल्युलर डेवलपमेंट होची ऑर्गेनाइजेशनल ओके नेक्स्ट कहला ग्रोथ डिसकंटिन्यूज एंड डेवलपमेंट होची प्रोग्रेसिव ग्रोथ होची डिस्क्रिमिनेट कोन एटा ऑलरेडी एग्जांपल दी कहि सारिनी 20 ରୁ 25 वर्ष भितर पिलार गोटे तार हाइट तार माने सेति माने तार बॉडी थाए तो सेटा डिसकंटिन्यू सर एमती गोटे टाइम आसीबो पिला जते गोटे गोटे व्यक्ति बा गोटे स्टूडेंट बा गोटे पिला इंडिविजुअल जते से तार मैच्योरिटी लेवल जते से अटेन करि जिवो से टाइम रो ग्रोथ स्टॉप हबो तो एई जिनटा देखो मु बारंबार रिपीट करूची एटा मन रखिबे जे व्हेन सपोज गोटे क्वेश्चन पकेबो व्हेन डज द ग्रोथ ऑफ एन इंडिविजुअल स्टॉप केते बेले तार गोटे इंडिविजुअल ग्रोथ रे स्टॉप हुए ना द ग्रोथ ऑफ एन इंडिविजुअल स्टॉप्स व्हेन द मैच्योरिटी लेवल ऑफ दैट इंडिविजुअल अटेन्ड जते तार मैच्योरिटी लेवल जते से अटेन्ड माने तार माने फाइनल स्टेज रे पहुंची जाए सेठी ग्रोथ रे स्टॉप हो जाए एटा बहुत इंपोर्टेंट मन रखिबे एंड डेवलपमेंट कहले प्रोग्रेसिव ये होचे लाइफ टाइम पर्यंत चलता है लाइफ टाइम पर्यंत चलता है काहे कि ये होचे कंटीन्यूअस प्रोसेस क्लियर अच्छा नेक्स्ट कहला ग्रोथ इनवॉल्व्स बॉडी चेंजेस डेवलपमेंट इनवॉल्व्स चेंजेस फ्रॉम ओरिजिन टू मैच्योरिटी ग्रोथ कहले केवल बॉडी चेंजेस बुझाबो जेमति कहले हाइट वेट सब जिंस एदेछि हाइट वेट सब एंड डेवलपमेंट कहले कोन बुझाय ना ओरिजिन टू मैच्योरिटी सृष्टि माने जन्म होला पाखरु मृत्यु पर्यंत जेते प्रकार सब माने तमरो सब डेवलप होईछि ऑर्गेनिज्म पर आरंभ करिकि माने डेथ पर्यंत जहा भी सब होईछि ओके माने मेंटली हो सोशली हो इमोशनली लैंग्वेज पाखरु आरंभ करि टोटल से सब जीव हो जे डेवलपमेंट भितरे नेक्स्ट कहला जॉइंट प्रोडक्ट ऑफ हेरिडिटी एंड एनवायरनमेंट मीनिंग कोन ना ग्रोथ एंड डेवलपमेंट आर द जॉइंट प्रोडक्ट ऑफ हेरिडिटी एंड एनवायरनमेंट मींस ग्रोथ एंड डेवलपमेंट ए दीटा को जो माने से दीटा माने केमिति हबो मींस तापर माने हेरिडिटी एंड एनवायरनमेंट ए दीटा तापर इंपैक्ट पकाय ओके पिलार जदि तार एनवायरनमेंट भलो थिबो तबे पिलार डेवलपमेंट भलो हबो
पिलार जदि तेणु देखो ग्रोथ एंड डेवलपमेंट एनवायरमेंटा हूँ रिलेटेड टू डेवलपमेंट एंड ग्रोथ सॉरी एंड हेरिडिटी रिलेटेड टू ग्रोथ क्लियर एटा मन रखिए जेरक पिलार जदि एनवायरमेंट समाज जदि ठीक रहिबो सेठी पिलार तार डेवलपमेंट ठीक हबो सोशली मेंटली सब ठीक हबो एवं हेरिडिटी कौन बुझाला ना पिलार जदि हेरिडिटी जदि माने तार वंशानुक्रम जमती कहबी जे धरा जो तार तांको फैमिली भितर बा तार फोर फादर्स माने कई जदि जने धरा जो शॉर्ट माने हाइट रे कम थिबे बा को बा जनकर धरा जो पार्टी धरा स्टामरिंग होतुबो माने कथा कहि पारनथिबे बा जहां भी ए टू जेड एनी काइंड ऑफ धरा जो किछ गोटे माने डिफेक्ट थिबो तो से इंपैक्ट पकेबो पिलार ग्रोथ ऊपर तेणु हेरिडिटी हूँ रिलेटेड टू ग्रोथ एंड एनवायरमेंट रिलेटेड टू डेवलपमेंट क्लियर नेक्स्ट कहला ग्रोथ एंड डेवलपमेंट गो हैंड इन हैंड ये पूरा मिसिकी जाए ग्रोथ ऑलरेडी हम कही सारे जमती हूँ ये ग्रोथ एंड डेवलपमेंट इज जस्ट लाइक टू साइड्स ऑफ ए कॉइन जमती कहला जे ग्रोथ विदाउट डेवलपमेंट इज मीनिंगलेस सत बिकज देखो फॉर एग्जांपल देला व्हेन बॉडी इन स्ट्रक्चर इट आल्सो डिपेंड्स ऑन फंक्शन देखो मुझे कहली व्हेन बॉडी इन स्ट्रक्चर जो बॉडी गोटे ठीक स्ट्रक्चर पाईगला इट आल्सो डिपेंड्स ऑन फंक्शन खाली स्ट्रक्चर पाईगले गुड़ रहीगले हेनी कि हाथ रहीगले हेनी तार चलवाई फंक्शन दरकार से फंक्शन किए कराए फंक्शन कराए किए ना फंक्शन कराए डेवलपमेंट क्लियर से ऑलरेडी जो देखिए एग्जाम्पल देखिए दैट मीन्स ग्रोथ हेल्प्स इन डेवलपमेंट बट दिस इज नॉट ऑलवेज सो चाइल्ड मे ग्रो फेड बट ए सब जिन आराम से पढ़ते ओके तेणु एवं खाली मन रखु जे ग्रोथ हूँ ठीक अच्छे कि डेवलपमेंट हेल्प करे तार फंक्शनल एक्टिविटी करने तेणु दुईटा हूँ लाइक गो हैंड इन हैंड ओके क्लियर तो दिस वाज ऑल अबाउट द क्वेश्चन नंबर डिस्कस अबाउट द कैरेक्टरिस्टिक्स ऑफ ग्रोथ एंड डेवलपमेंट ओके